ओ लग्गी, जोहार, नमस्कार। ई लाइव प्रोग्राम नू ओर्मा कुँड़ुख़रिन एन परिछादन। इन्ना एन दिन भर ई यूट्यूब चैनल नू बरआ पोलकन और एकअम किसिम गही नलख हूँ पोलकन नना, औंगे ना इन्ना कुँड़ुख़र संगे कछनखरआ गे एन ई पुतबीरी बेड़ा बरचकन बेद्दन। तो ई लाइव भी जब तक एन रअदन, औंदा गूटी नू नीम एकअम किसिम गही सवाल एंग्है ती नना ओंगदर, नम्है ई कुँड़ुख़ चैनल गही बारे नू, कुँड़ुख़ भाषा और ई चैनल नू जे वीडियो गुट्ठी रई, अरा नम्है उज्जना, एकना, लिखना, पढ़ना, टूड़ना, अत्तना, पुंदुरना, बोली भाषा, एकअम किसिम गही कत्था हूँ, अगर एंग्है गुसन सवाल गही जवाब रई होले एन अदिन जरूर चिअना गही कोशिश ननोन। तो लगे शुरुआत ननोत नाम कत्था और नीम ई जे लाइव बरआ लगी ई वीडियो गही किय्या ओन्टा जे कमेंट बॉक्स रई, अइय्या कमेंट ननर की एंग्है ती एकअम किसिम गही सवाल नना ओंगदर। तो इन्ना एन इदी ती जस्ट पहले एन कुँड़ुख़ भाषा गही प्रमोशन या उन्नति या अदिन प्रोन्नति हूँ बआ ओंगदत, एकासे नना ओंगोत। नम्है कुँड़ुख़ भाषा एकदा अयंग कत्था हिके, मातृभाषा हिके, अदिन नाम एकासे परदओत। इदी खतरी गे कुछ टिप्स चिच्चकन बेद्दन। और अदी गही ओन्टा वीडियो हूँ कमचकन रअदन। और ईद नेला पैरी गूटी नू, या तो एक दिन पहे ख़ोख़ा गूटी नू, एन इदी गही बारे नू निम्है मझी ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही माध्यम ती पोस्ट ननोन चिओन। तो कुँड़ुख़ भाषा गही प्रमोशन या अदी गही तरक्की, प्रोत्साहन एकासे मनो, इदी पत्त नू 11 ठो पॉइंट चिच्चकन रअदन। तो अदिन अक्कुन गा एन मल तेंगोन, निमन ओन्टा सूचना गे तेंगा लगदन कि ओन्टा वीडियो कमरकी रई कि कुँड़ुख़ भाषा गही तरक्की नाम एकासे नना ओंगोत। अगर एन ई जे टिप्स चिच्चकन रअदन, इदिन अगर नाम फॉलो ननोत, होले नम्है कुँड़ुख़ कत्था जरूर परदा ओंगो। और एन्देरगे का नाम कुँड़ुख़ आलत हिकदत, कुँड़ुख़त हिकदत, औंगे ना नाम ओर्मा कुँड़ुख़त गे कुँड़ुख़ कत्थन परदअना ओन्टा निहायत जरूरी हिके और कर्तव्य हूँ हिके। तो नीम जे अक्कुन इसन लाइव बरचकर बेद्दर, अक्कुन एरा लगदन, कम्मीम जोक्किम आलर रअदर, अन्नु हूँ सवाल नना ओंगदर एंग्है ती, ई चैनल गही बारे नू, एन जे बअदन, आद निमा गे पसंद लग्गी का मल लग्गी, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू एकासे कत्था कमना चाहिए, एकासे प्रोग्राम कमना चाहिए, और कुँड़ुख़ नू और एन्दरा एन्दरा वीडियो अरा कार्यक्रम गुट्ठी मन्ना चाहिए। ई चैनलन और एकासे परदअना लग्गो। एन निमन ओर्मारिन बहुत बहुत धैन बअदन का ई चैनल गही बग्गे उल्ला मल्ला मंजका, लेकिन फिर भी निम्है जाक्को कुँड़ुख़र गही बहुत ज्यादा सपोर्ट ख़क्खरआ लगी। और ई सपोर्ट गही चलते इन्ना ई चैनल काफी परदकी बई। और 2 साल हूँ अरगी मना, लगभग मई नू, मई 2019 नू चैनल कुलरकी रहचा। और मई गही बाद नू ईद अक्टूबर महीना मंजा केरा। तो अक्कुन 2 साल हूँ अरगी मना। अन्नु हूँ अक्कुन 50,000 ती बग्गे या अक्कुन सब्सक्राइबर नाम रअदत। और ईद एंग्है चैनल मल्ली, इदिन कुँड़ुख़ कत्थन परदआ खतरी गे एन कुल्लकन रअदन। इदिन लेके काहे कि नाम अक्कुन टीवी चैनल खोलना जोगे अक्कुन नम्है गुसन पैसा और डिबा कौड़ी मल्ला रई हूँ, बहुत आलर गही कोहा कोहा आलर हूँ रअनर, करोड़पति हूँ नम्है कुँड़ुख़र रअनर, लेकिन अन्ती पैसा मल ओथरनर और एन्ने नलख खतरी गे आर गही थैला ती ढिबा मल उरखी। औंगे ना यूट्यूब गही चैनल गही माध्यम ती नाम टीवी गही रूप नू इस्तेमाल नना ओंगदत। तो एंग्है मकसद अदिम रई कि नम्है ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही लेके नाम कुँड़ुख़त गही ओन्टा ईद आयना बनआ ओंगो। या नम्है कुँड़ुख़त मझी जे कुछ भी उज्जना, एकना, नुकरी, चाकरी और पढ़ना, लिखना, रोजगार और नलना, बेचना, असना, पाड़ना और नम्है जे भी सभ्यता और संस्कृति, नेगचार रई, चाहे एकअम रूप नू हूँ रई। एन्ने कन हूँ, एन्ने मल बअदन कि नीम एन्ने नना, ई रूप नू नना, आ रूप नू नना, ई धर्म गही रूप नू नना, आ रूप नू, निमा गे एकासे लग्गी, एकासे रुचि, एकासे दव लग्गी, अन्नेम नना, और जे कुछ भी नम्है समाज नू कुँड़ुख़र मझी मनो, आद ई चैनल नू बरना चाहिए। ताकि गोट्टे दुनिया ता आलर अख़आ ओंगोर कि कुँड़ुख़र मझी नू एन्ने एन्ने किसिम गही आलर रअनर और एन्ने एन्ने किसिम गही ईर नन्नर। तो उर्मी किसिम गही चीज ई चैनल नू बरना चाहिए। तो काहे कि नाम जाको आलत कुँड़ुख़त हिकदत और कुँड़ुख़ रअर की हुरमी आलो गही ओन्टा आयना बेसे, ओन्टा दर्पण बेसे, कुँड़ुख़ नू इदिन परकला बअनर, आयनन परकला बअनर। तो दर्पण गही रूप नू एथरआ ओंगन नेका। ई चैनल नम्है कुँड़ुख़त गही हिके और नाम ई चैनलन परदआ ओंगदत और ई चैनल परदो, इदी गही कार्यक्रम परदो, होले इदिन नाम ओन्टा नम्है कम्युनिटी गही ओन्टा आयना बेसे इदिन एरा ओंगोत। तो बहुत सारा वीडियो और बहुत सारा डंडी, कार्यक्रम, संस्कृति, कुछ आलर गे दव लग्गो, कुछ आलर गे दव मल हूँ लग्गो। तो इदिन ध्यान अमके चिआ। समाज नू नम्है कुँड़ुख़र मझी जे कुछ भी इसन मनो, आद चैनल नू बरओ, कोई अन्नु दिक्कत मल मन्ना चाहिए। काहे कि जब नाम इन्द्रिइम चीजन नुड़ना मल चाहिए, नमा गे दहदर नन्ना चाहिए, एथरना चाहिए आलर मझी कि एन्ने असन मना लगी, असन एन्ने कल्चर रई। अड्डा अड्डा गही लेके हूँ बहुत सारा चीज फरक मनी, जैसे नेपाल रई, बांग्लादेश रई, भूटान रई, इंडिया रई, इंडिया नू हूँ झारखंड रई, छत्तीसगढ़ रई, पश्चिमी बंगाल रई। ते एन तो हुरमी किसिम ती गही आलर ती नम्है कुँड़ुख़र ती कछनखरदन। और एंगा गे पता रई कि अड्डा गही लेके संस्कृति और भाषा, अदी गही टोन और रागे इबड़ा गुट्ठी हूँ बदलरई काली, नलना बेचना गही रीति हूँ बदलरई काली। अक्कुन नीन लोहरदगा और ई जो गुमला जिला नुम चला काला, तो गुमला जिला गही असन बहुत सारा चैनपुर गुट्ठी रई, और लोहरदगा नू अज्जो बगड़ू पद्दा रई, कुड़ू रई, ई जो भंडरा रई, चट्टी रई। तो इबड़ा दोनों गही बीच नू हूँ कत्था जब कुँड़ुख़र आलर कछनखरनर, तो अन्नु अंतर चइल बरई, आर गही रागे नू अंतर चइल बरई, नलना बेचना नू अंतर चइल बरई। तो विभिन्नता गा रओ दिम। तो बहुत नाम कुँड़ुख़त गे एन्ने, मतलब एन्ने मन्ना चाहिए, एंग्है बेसे मन्ना चाहिए, एन्ने कट्टरता अमके नना, कुँड़ुख़ भाई बहिन भागरो। अड्डा और ताका फुली बेसे थोड़ा बहुत भिन्नता रओ दिम। अक्कु नेपाल नू ओत्ता डंडी गही रागे अस्ता असना पाड़ना गही बाजा गही सामग्री, अन्ने बांग्लादेश, चेरो बांग्लादेश ती कुछ कुँड़ुख़र ती एन कछनखरका रहचकन ऑनलाइन। तो आर हूँ बहुत सारा चीज तिंगियर और एंगा बहुत खुशी लग्गी कि ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती आर बहुत प्रभावित रअनर, बांग्लादेश ता आलर। और अक्कुन आर ओन्टा संगठन कमचका रअनर स्टूडेंट्स यूनियन गही नामे ती और कुँड़ुख़ भाषन परदआ खतरी गे आर बहुत चिहुट नना लगनर और ओन्टा संगठित मनर के रोज इन्नेला आर जूम गही माध्यम ती ऑनलाइन बरनर और 8 बजे ती करीब करीब 1.5-2 घंटा आर रोज चर्चा नन्नर कि नाम कुँड़ुख़ कत्थन एकासे परदआ ओंगोत इदिन, नाम इंडिया ता आलर फिर कुँड़ुख़ चैनल एरनर के आर बअनर कि नाम इंडिया नू जे चैनल चलरआ लगी प्रोग्राम गुट्ठी मनी अन्नेम नाम हूँ एकासे नना ओंगोत इदी बारे नू बहुत चर्चा नन्नर। तो नमा गे हूँ एन्नेम मने चिहुट नन्ना चाहिए। ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही माध्यम ती बहुत आलर प्रेरणा ख़क्खा लगनर, देश नू हूँ, विदेश नू हूँ, और बहुत नलख, यूनिटी गही नलख, ओन्टा संगठित रूप नू इन्द्रिम नलख नन्ना गही, और कुँड़ुख़ कत्थन परदअना, संस्कृतिन परदअना, नम्है आरारिन परदअना गही नलख ओरे मंज चुकुरकी रई, ओन्टा क्रांति मंज चुकुरकी रई। एन 2-4 दिन पहले कछनखरका रहचकन आद हिके उचरी पद्दा, मुड़मा गुसन ई पद्दा रई, दो ठो नम्है कुँड़ुख़र ती एंग्है कत्था मंजा। आर एंग्है ती लगातार कई बार एंग्है ती निवेदन नना लगियर, फेसबुक की, मैसेंजर की थ्रू, are एंग्है फोन नंबर बेद्दना की बहुत कोशिश नंजर, बहुत मुश्किल ती आर एंग्है ती कांटेक्ट मंजा आर गही और एन कत्था कमचकन, और जब कत्था कमचकन आर ती तो इन्दा खुश मंजर। ओन्टा भाईस रहचस, आस गही नामेन तनी सुन बुझुरआ लगदन। आ चैनल नू वीडियो आर गही दो ठो बरचकी रई डंडी गही वीडियो। एकदम ठेठ सांस्कृतिक डंडी, कुँड़ुख़ डंडी पाड़कनर, करा हनी, एन्देर बअनर जतरा, जतरा डंडी पाड़कनर। और दोनों भाई रअनर, ओन्टास गही नामे भगत हिकदस, नामेन भुलरआ लगदन, और ओन्टा नामे रई ख़द्दी उराँव आस गही नामे। ईर उचरी पद्दा ता हिकनर, मुड़मा गुसन रई पद्दा आर गही। तो आर इन्दा खुश मंजर एंग्है ती कि बआ मा बअर ती, कि एकदम मने एंग्है ती जब आर के कत्था मना हेलरा तो रिझ ती निंदियर केरर। तो बअना गही मतलब कि ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती नम्है कुँड़ुख़त आपस नू भेंट मुलाकात, एक दूसर गही कत्थन, जिया ता कत्थन और दव विचार घोख एक दूसर ती शेयर नना ओंगदत, डंडी गही रूपे नू, कत्था और ख़ीरी गही रूपे नू, और तरह तरह गही एन्नेम कार्यक्रम गुट्ठी ननर की नाम नम्है ई कुँड़ुख़ राजिन, कुँड़ुख़ भाषान और संस्कृति गुट्ठिन नम्है मझी नू परदआ गे ओंगोत, कुँड़ुख़ारिन हूँ परदआ गे ओंगोत, नाम गाइडेंस एक दूसरे नू चिआ ओंगदत, ख़द्दर गे हूँ शिक्षा गही कार्यक्रम चिआ ओंगदत। तो एन्ने किसिम ती नम्है भाषा और कम्युनिटी परदा गे ओंगो। तो ये जो उचरी पद्दा ता दो झन जोंख़र मेतर बरचका रहचर एंग्है ती कछनखरआ गे, और बहुत उत्सुक रअनर, उन्दुल एंगा ती बेड़ा नेचका रअनर। और आर गही टीम रई पूरा, नलना बेचना गही टीम ओन्टा रई, सांस्कृतिक टीम रई। और आर बआ लगनर कि नीन एंगा गे उन्दुल कम से कम 2 घंटा एमा गे समय चिआ। होले एम निम्है ई चैनल गही माध्यम ती एम बहुत तरह संस्कृति गही डंडा, डंडी और अन्नेम कत्था, ख़ीरी, नेगचार और रोहतासगढ़ ती छोटा नागपुर नू एकासे कुँड़ुख़र गुट्ठी बरचर, इबड़ा गुट्ठी गही बारे नू पूरा ख़ीरी गुट्ठी तेंगा बेद्दम। और पंच पड़हा गुट्ठी एकासे आ बेड़ा नू मना लगिया, पद्दा एकासे कुँड़ुख़र गही पद्दा मना लगिया, अबड़ा गुट्ठी गही बारे नू, मुड़मा जतरा गही बारे नू, इबड़ा गुट्ठी हुरमी गही बारे नू आर तेंगा गे गछरका रअनर। तो उन्दुल आर एंग्है गने कत्था कमओर और इबड़ा हुरमी कत्थन आर तेंगोर। तो एन आर गे ओन्टा एंगा समय गुट्ठिन एरर की दोनों तरता आर गही समय, एंग्है समय एरर की उन्दुल आर ती एन कत्था कछनखरओन और बहुत सारा जानकारी गही कत्था निमा गे संस्कृति और नम्है इतिहास, डंडी, इबड़ा रागे और बाजा गाजा इबड़ा गुट्ठी गही बारे नू आर ती नमा गे कत्था इंजरआ गे ख़क्खरआ ओंगो। तो इन्ना खतरी गे एन संवाद गही रूप नू इन्दम बआ बेद्दन और निम्है जे कमेंट अक्कुन नंजकर रअदर, अदी गही जवाब चिआ बेद्दा लगदन। तो नीम जे अक्कुन कमेंट नंजकर रअदर, संजय उराँव, संजय उराँवस ईस बआ लगदस, कुँड़ुख़ भाषा को बढ़ाने में किए अधिक से कुँड़ुख़ स्कूल खोलना चाहिए। भाई संजय उराँव, नीन बहुत दव बआ लगदय, आप बहुत अच्छा बोल रहे हैं, आपका सलाह सराहनीय है। और बहुत मैं आपको बता देना चाहता हूँ कि इसकी शुरुआत हो चुकी है। सबसे पहले एक कुँड़ुख़ स्कूल खुला था भागी टोली डुमरी के पास, उसके बाद कुड़ू में भी खुल चुका है। और एक राजेंद्र भगत हैं जो यूनियन बैंक में चीफ मैनेजर थे, उन्होंने समाज सेवा के लिए अपना नौकरी को त्याग पत्र दिया है, वॉलंटरी रिटायरमेंट लिया है और एक स्कूल तिलसरी गांव में खोल चुका है। और उसमें हालांकि सीबीएसई कोर्स होगा, लेकिन साथ साथ में कुँड़ुख़ की भी पढ़ाई होगी, ऐसा उन्होंने बताया है मेरे साथ बातचीत के दौरान। तो इसकी शुरुआत हो चुकी है। अभी 2 दिन पहले मेरा बात हुआ है, तो उसमें असम से एक फ़ोन आया था। उन्होंने भी कहा कि हम लोग को स्कूल के माध्यम से कुँड़ुख़ भाषा को आगे बढ़ाना चाहते हैं। तो ये इसकी शुरुआत हो गई है। हमें प्रयास करना चाहिए, संगठन के रूप में या व्यक्तिगत रूप से भी कोशिश करना चाहिए कि हमारा अधिक से अधिक कुँड़ुख़ भाषा में स्कूल हो। बहुत बहुत धन्यवाद आपको। मनोज जॉर्ज खलखो, जय जोहार ददा। जय जोहार, निंगन हूँ ओलगदन और निंगा गे दव बखदन, भाई मनोज जॉर्ज खलखो। भैया राम केरकेट्टा, जोहार ददा, बआ लगदस। भैया राम केरकेट्टा निंगन हूँ जोहार बअदन और ओलगदन, गोड़ लग्गी, नमस्कार। मनोज जॉर्ज खलखो, लाइव ननर की कुँड़ुख़ प्रोग्राम नन्ना चाहिए। हाँ, मनोज भाई जॉर्ज खलखो, बहुत बढ़िया नीन बआ लगदय कि बरना उल्ला नू लाइव प्रोग्राम बरओ, लाइव प्रोग्राम गही, इदी गही एकासे नन्ना लगो, लाइव एकासे मना ओंगो, इदिन एरना लगो बआ। नाम ओन्टा उपाय रई, बेसे लग्गा लगी बांग्लादेश तर शुरुआत नंजकर रअनर कि ईर ओन्टा ऐप रई बआ, आ ऐप के माध्यम ती लाइव जोड़रनर, तले आ सीधे लाइव डायरेक्ट आपस नू अलग-अलग जगह ती जोड़रनर और लाइव नन्नर और आद सीधे ये फेसबुक नू आद अपलोड मनी। तो एन्ने किसिम गे अगर एकअम किसिम गे उपाय मनो तो लाइव हूँ नना ओंगदत प्रोग्राम नाम। तो धन्यवाद निंगा गे। अन्नेम ख़द्दी उराँव। ओहो, अक्कुन निंग्है नामे नंजकन ख़द्दी भइयो। अक्कुन निंग्है नामे नंजकन और नीन अक्कुन जोहार बआ लगदय। तो जोहार निंगा गे हूँ। ख़द्दी भाई, नीम चिंता अमके नना, फिकिर अमके नना, निमा गे समय चिओन, समय चिओन और निमन खुदे मेख़ोन कि इकला प्रोग्राम निमा गे चिअना रई। तो बहुत बहुत धन्यवाद और जोहार। और दव बखदन निंगा गे हूँ, निंगा गे और निंग्है जको पद्दा ता आलर गे और टीम ता आलर गे हूँ। एन अंबिकापुर ती कछनखरआ लगदन, मनोज जोड़ी खलखो। भाई मनोज, नीन अंबिकापुर नू रअदय, बहुत दव लग्गिया अंबिकापुर, अंबिकापुर हूँ एन अंबिकापुर केरका रअदन, और अस्ता गही जाको कुँड़ुख़र गुट्ठी गही हालचाल गुट्ठी अख़दन, एकअज्जो कुँड़ुख़र गुट्ठी रअनर, इजगो नवापारा तरा नम्है कुँड़ुख़र बग्गे रअनर, इजो, मने शहर गही कत्था बओय होले, नवापारा नू और इजो इंदिरा नगर केंद्र बअनर, फुंदुर डिहारी गुट्ठी तरा नम्है कुँड़ुख़र अंबिकापुर नू बहुत रअनर, पटेल पारा बअनर अजगो रअनर, और पद्दा खेप्पा नू गा रअनर दिम। तो दव लग्गिया निंग्है ती भाई मनोज नीन अंबिकापुर ती कछनखरआ लगदय। आकाश भगत, जोहार बाबा, जोहार बेटा आकाश, बहुत धन्यवाद कि आप मेरी बात सुन रहे हैं इस लाइव प्रोग्राम के दौरान, और बहुत बहुत धन्यवाद आपको। हेलो को क्या बोलते हैं कुँड़ुख़ में? तो ये अर्पित मयंक तिग्गा पूछ रहे हैं कि हेलो को कुँड़ुख़ में क्या बोलते हैं? हेलो, हेलो को इंग्लिश में, आप हिंदी में ही बताइए। हेलो, हेलो मतलब हम अट्रैक्ट कर रहे हैं सामने वाले व्यक्ति को। जैसे कोई गुजर रहा है तो हम लोग क्या बोलते हैं उसको? हेलो। या फ़ोन में भी क्या करते हैं? हेलो बोलते हैं, मतलब हम उसका ध्यान आकर्षण करते हैं, मतलब कि हम उसको अपनी ओर खींचना चाहते हैं, उसका ध्यान, हेलो करके, मतलब कि एक तरह से उसको हिंदी में कहेंगे, "सुनिए, सुनिए।" तो कुँड़ुख़ में उसको आप बोलेंगे तो मेना, मेना, ये मेना शब्द है, एक वाक्य है, कुँड़ुख़ शब्द है, तो आप बोल सकते हैं मेना, है ना? तो अजीब ज़रूर लगता है, काहे कि हम लोग हैबिचुअल नहीं है, तो इसका कुँड़ुख़ में मेना शब्द हो सकता है, माने सुनिए, हेलो। बहुत लोग इंग्लिश में हाय, हेलो करते हैं। तो ये शब्द जो है ना, जैसे बहुत दूर में है तो इंग्लिश में क्या बोलते हैं, हाय, माने उसको, माने अट्रैक्ट कर रहे हैं, अपनी ओर खींच रहे हैं, माने कि आप उनसे कुछ कहना चाहते हैं, बात करना चाहते हैं। तो कुँड़ुख़ में इसका शब्द है मेना। जागेश कुमार, ये जागेश कुमार अपना नाम लिखे हैं, लेकिन आगे कुछ बोल नहीं रहे, शायद जोहार कहना चाहते होंगे। तो भाई जागेश कुमार, आपको जोहार मेरे तरफ से, निंगा गे जोहार बअदन। जय धर्म दादा, पंकज उराँव पेड़ो ती बआ लगदस। पंकज भाई, निंग्है ती फोन नू कत्था मंजकी रहचा। सबसे पहले ती निंगन जय धर्म बअदन, जय धर्म। और नीन राँची नू रअदय और असन कुछ नलख गुट्ठी नन्दय। और एंग्है ती हूँ नीन हूँ बाचका रहचकय कि एन हूँ कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू प्रोग्राम चिआ बेद्दन, तो एन नगद याद नन्ताचकय। एन निंग्है ती हूँ एका मतलब बेड़ा चिओन, एंग्है ती नीन फोन ननके, संपर्क नू रअके, कभी कभी फोन ननके याद नन्ताके एन भुलरओन हूँ तो निंग्है ती उन्दुल जरूर कछनखरओन। और निंग्है ती प्रोग्राम की रिकॉर्डिंग ननोन। तो ई लेखा एन लगभग निम्है कमेंट गही जवाब चिच्चकन बेद्दन। और इजगो जयमन मिंज हूँ सूरज उराँव, सूरज उराँव से ओन्टा कमेंट रई, हे जोहार दादा, एन राँची ती। सूरज भाई, सूरज उराँव, निंगा गे धइन बखदन और जोहार बअदन। राँची ती दव लग्गिया नीन राँची ती हिकदय, राँची ओन्टा नम्है कुँड़ुख़र गही अड्डा हिके, राजधानी हिके। पहले नम्है कुँड़ुख़र असन बहुत संख्या नू रहचर, लेकिन धीरे धीरे शहर ती किनारे किनारे भोंगा लगनर नम्है कुँड़ुख़र, नम्है जमीन और जायदादन बीसा बीसा अरखी जरा गुट्ठी बहुत आलर ओना ओना हूँ ख़ल्ल गुट्ठिन दूसरर गही नामे ती लिखचर चिच्चर। इन्ना राँची शहर नू नन्ना आलर खट्टा खुड़ुर गुट्ठी निंदियर केरर और नम्है आलर राँची शहर ती बहरी भोंगा लगनर। ई थोड़ा सा चिंता की विषय हिके और नम्है कुँड़ुख़त गे इदिन घोखना चाड़ रई कि नम्है जमीन, जायदाद, ख़ल्ल, उखड़ी, जल, जंगल, जमीन बअनर। तो इबड़ा गुट्ठी नाम एकासे बछाबआ ओंगोत। तो नीन राँची ती बआ लगदय, बहुत अच्छा लग्गिया निंगा गे। आगे जोहार सर, ईस बआ लगदस जयमन मिंज। जोहार आपको भी जयमन मिंज। आप कैसे हैं? आप कैसे हैं और कहाँ से बोल रहे हैं? नीन एकसते बआ लगदय जयमन मिंज? आगे संजय उराँवस, भूटान में कुँड़ुख़ लोग हैं तो वहाँ से बात करें। बात करें पलसे, का एन्दरा लिखचका रअदस। हाँ, संजय उराँव, भूटान में कुँड़ुख़ लोग हैं, लेकिन अभी तक एक भी कुँड़ुख़ लोग से मेरा कांटेक्ट नहीं हो पाया है। मैं किसी को पर्सनली, भूटान के लोगों को नहीं जानता हूँ, लेकिन भूटान में कुँड़ुख़ लोग ज़रूर हैं। उन लोगों से संपर्क नहीं हो पा रहा है। कभी संपर्क होगा या आपके जानकारी में अगर कोई भूटान के लोग होंगे तो आप उनका कांटेक्ट नंबर मुझे आप प्रोवाइड कीजिए। नीन एंगा गे नंबर चिआ, या आर गही फेसबुक गही आईडी नामे गुट्ठी हूँ अगर निंगा गुसन रई, आपके पास फेसबुक आईडी भी अगर भूटान के लोगों का होगा तो आप उसको भी दे सकते हैं, हम मैसेंजर के थ्रू बात करेंगे। हे दादा, अक्कुन एकसन रअदय? हाँ सूरज, एन अक्कुन रअदन रायपुर छत्तीसगढ़ नू। एंग्है पद्दा गा हिके लोहरदगा। लोहरदगा गुसन रई बीएस कॉलेज ही किय्या। लेकिन पद्दा नू एन मल रअदन, एंग्है पद्दा ती उरखुका 27 साल मंजा केरा, 26-27 साल। 94 नू एन पद्दा ती उरखका रहचकन और अक्कुन इजो छत्तीसगढ़ नू रअदन, रायपुर नू रअदन। और बीच बीच नू, मझी मझी नू पद्दा गुट्ठी कादन, अजगोरो गुमला, राँची, चैनपुर, हुरमी तरा एन कुद्ददन बीच बीच मझी मझी नू, लेकिन बेड़ा एंगा गे बग्गे मल ख़क्खरई। और महेश राम भगत, ओ लग्गी अभिवादन के बारे में बताएं। तो महेश राम भगत, हमारे कुँड़ुख़ में ऐसे कहा जाए तो ओ लग्गी, ओ लग्गी ये जो शब्द है, इसके बारे में मैं एक असम तरफ एक व्यक्ति ने एक किताब लिखा है। वैसे ही ये लूरडिप्पा स्कूल के जो डायरेक्टर थे, अगस्तुस बखला उनका नाम है, उन्होंने भी ओ लग्गी नाम से एक किताब प्रिंट कराए हैं, पब्लिश किए हैं। और इन सभी किताब के माध्यम से और लोगों से भी, असम के लोगों से भी मैं सुना हूँ और लोगों से भी सुनता हूँ। तो ये ओ लग्गी शब्द से बहुत सारे जगह में हम लोगों को मिलता है, हमारे पोएम में मिलता है और गीतों में मिलता है। ओ लगदन, ओ लगदन शब्द या ओ लगदम, इस तरह का बहुत सारा शब्द है। तो ये ओ लग्गी जो है एक कुँड़ुख़ शब्द ही है और ये मूल शब्द है। ये ओ लग्गी से बहुत सारा शब्द बनता है। ओ लग्गी से ओ लगदन, ओ लगदम, ओ लग्गोम, ओ लगकन, ओ लग्गियर, ओ लग्गोर, ओ लगदम, ओ लगदस, ओ लग्गी, ओ लगदर, ओ लग्गोर। इस तरीके से बहुत सारा शब्द बनता है, लेकिन इसका जो मूल है वो है ओ लग्गी। ओ लग्गी से हम समय और लिंग, जिसको हम लोग बोलते हैं स्त्रीलिंग या पुल्लिंग, उसके आधार पर, या तो बहुवचन, एक वचन, बहुवचन, इसके आधार पर बहुत सारा शब्द अलग-अलग बनता है ओ लग्गी से। लेकिन ओ लग्गी, ओ लग्गी का मतलब नमस्कार या जोहार आप बोल सकते हैं। और एक शब्द है, बहुत उराँव लोग बोलते हैं, वो है गोड़ लग्गी। तो गोड़ लग्गी भी हमारे उराँव लोग बहुत ज़्यादा बोलते हैं। ये भी एक तरह से हमारे कुँड़ुख़ समाज का एक अभिन्न अंग भी बन चुका है। तो हम लोग ओ लग्गी या गोड़ लग्गी बोलें, एक ही बात है। तो दोनों का मतलब है नमस्कार। ओ लग्गी, गोड़ लग्गी। और एक शब्द और मैं आपको बताना चाहता हूँ, वो है मोंजरा। मोंजरा भी एक शब्द है, मोंजरा नंदम या मोंजरा नंदन या मोंजरा भी बोल सकते हैं। तो ये तीन शब्द है, ओ लग्गी, गोड़ लग्गी और मोंजरा। ये तीन शब्द है अभिवादन का कुँड़ुख़ में। ये शब्द हमें, लेकिन ओ लग्गी एक खास शब्द है, मोंजरा भी है। तो इन सभी शब्दों को बोलना चाहिए। जब हम एक उराँव दूसरे उराँव से मिलते हैं तो अभिवादन करना चाहिए कुँड़ुख़ शब्द से। और अगर हम किसी दूसरे, जैसे खड़िया, मुंडा, संथाली या तो अन्य आदिवासी से जब मुलाकात करते हैं, तो चूँकि वे लोग उराँव तो जानते नहीं हैं, इसलिए हम लोगों को जोहार बोलना चाहिए। जोहार, जोहार शब्द भी बहुत प्यारा शब्द है, बहुत अच्छा। ऐसा लगता है उसमें, माने एक हमारे आदिवासी समुदाय में दिल के अंदर से निकलता है, एक देशभक्ति गीत के समान लगता है। तो जोहार भी बहुत अच्छा लगता है हमको, आप जोहार बोल सकते हैं। लेकिन मेरा ख्याल है कि अगर, चूँकि हम उराँव कम्युनिटी से बिलोंग करते हैं, तो अगर उराँव उराँव आप बात कर रहे हैं तो आप ओ लग्गी बोलिए, गोड़ लग्गी बोलिए, मोंजरा बोल सकते हैं, है ना। और इसके बारे में उतना ही बोलूँगा। एक है श्याम उराँव जी, श्याम उराँव, ओ लग्गी दादा एन राँची ती। श्याम उराँव भाई ओ लग्गी, निंगन हूँ मोंजरा नंदन और जोहार हूँ बअदन। बहुत अच्छा लग्गिया नीम राँची ती बआ लगदर, एन राँची नू हूँ बहुत उल्ला रहचकन असन राँची नू। और राँची गही चप्पा चप्पा कुद्दका रअदन, अउंगे अख़दन आद हूँ एंग्है पद्दा और खेप्पा और एड़पा बेसेम लग्गी राँची। तो बीच बीच नू जब चेन छुट्टी गुट्ठी अजगो कादन, पद्दा तरा कादन होले राँची हूँ एकाध चक्कर एन लअदन की चइल बरदन। तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे श्याम उराँव। आगे ने हिके, बोनेस लकड़ा, बोनेस लकड़ा। जोहार दादा। जोहार निंगन हूँ बोनेस भाई, जोहार। बहुत अच्छा लग्गा लगी कि नीम ओर्मर जमेर कुँड़ुख़र बरआ लगदर और कछनखरआ लगदर और एंगन जोहार बआ लगदर, बहुत दव लग्गा लगी निम्है ती कछनखरआ गे। सूरज उराँव, हाँ, अच्छा, बहुत बढ़िया सूरज। अन्नेम ओन्टा विकास बआ लगदस दव माखा। अरे विकास, नीन बहुत चाँड़े ख़न्दरआ का लगदय। अक्कुन गा एन्दा बज्जकी रई, अक्कुन एंग्है ख्याल ती 9, 9:30 बजआ लगी हन, बहुत चाँड़े ख़न्दरदय। एन गा इन्दा चाँड़े मल ख़न्दरदन, एंग्है गा रोज 12 बजई काली, कभी 1 हूँ बजई काली। काहे कि एन इबड़ा गुट्ठी काम नू, नम्है कुँड़ुख़ समाज खतरी, नम्है कुँड़ुख़ भाषा खतरी गे काम इदरी मने इदरी नन्ना नू लक्कन रअदन। औंगे निंगा गे रोज ख़न्दरना बहुत दिरी मनी काली। तो ठीक रई निंगा गे, विकास दव माखा। मनोज जॉर्ज खलखो, दादा गूगल में या वेबएक्स ती लाइव मनर होले बग्गे आलर जोड़रआ ओंगोर। हाँ, ठीक रई, खलखो, वेबएक्स ती और गूगल मीट ती, ठीक बआ लगदय। वेबएक्स तो एन बग्गे अदी गही बारे नू बल्ला लगदन, अन्नु हूँ एक दो बार अदिन उपयोग नंजका रअदन, बउराचका रअदन बअनर कुँड़ुख़ नू, है ना? उपयोग नन्ना गही मतलब बउरअना, बउराचका रअदन एन हूँ वेबएक्स गही बारे नू। गूगल मीट हूँ अच्छा रई, और हुरमिन ती बढ़िया एंगा गे लग्गी जूम। जूम ऐप गही माध्यम नू या बहुत सारा फैसिलिटी, इजी फैसिलिटी इंटरफेस चिच्चका रई। और अत्रु एन बीच बीच नू बहुत कुँड़ुख़र ती एक साथ जोड़रअर की कत्था इन्द्रिम मले इन्द्रिम टॉपिक गुट्ठी ती कछनखरदम। और आलारिन मेख़दन, नीन हूँ बरआ ओंगदय मनोज जॉर्ज खलखो। तो अधिकतर एन्ने लाइव जो आपस नू कछनखरना मनी, आद एन जूम ऐप गही माध्यम ती नन्दन। तो इया बहुत सारा इजी इंटरफेस रई, रिकॉर्डिंग की फैसिलिटी रई, और आद रिकॉर्ड मनी काली फिर अदिन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू एन अपलोड नन्दन। जिमिन मिंज कोड़ेम कोड़ेम, अच्छा, जिमिन कोड़ेम कोड़ेम बआ लगदस, मतलब ठीक ठीक, सब ठीक ठाक है। तो बहुत अच्छा कि आप ठीक ठाक हैं, जिमिन मिंज, रायगढ़ ती, नीन रायगढ़ ती बआ लगदय, जिमिन मिंज, बहुत दव लग्गिया। एन्नेम कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती लक्कर अके और एंग्है ती हूँ कछनखरके और कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल एरके और निंग्है एड़पम बारी आलारिन हूँ तेंगके, ख़द्दारिन, संगियारिन और रिश्तेदार नातारिन संग गुट्ठी ई चैनल ही बारे नू तेंगके। इन्नु एन्ने चैनल शायद ई पूरा दुनिया नू मल्ला हन, एकन्नु कुँड़ुख़ कत्था की बारे नू सीधे जैसे एन्ने कुँड़ुख़ कत्था ती कछनखरआ लगदन। तो एन्ने कछनखरऊ कुँड़ुख़ कत्था डायरेक्ट यूट्यूब चैनल नू शायद मल्ला एकसानु या रई मल्ला, एंग्है ख्याल ती मल्ला। बहुत चैनल गुट्ठी रई पहें आ डंडी गुट्ठी की रई और नीकिम रअनर हूँ तो आर हिंदी चाहे सादरी गुट्ठी नू कछनखरनर। लेकिन ई चैनल ओन्टा कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल दिम रई, इया ती कुँड़ुख़ प्रोग्राम और कुँड़ुख़ ती एन्ने कछनखरना गुट्ठी गही कार्यक्रम बरई। सतीश यादव, धन्यवाद सतीश यादव जी, आपको भी बहुत अच्छा लगा कि आप कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल की इस लाइव प्रोग्राम में आप देख रहे हैं और अपना अभिवादन पेश कर रहे हैं। आपको भी बहुत बहुत नमस्कार और जोहार। रोबर्ट टोप्पो, रोबर्ट टोप्पो बहुत बढ़िया काम ननादय साहेब, मेना गे अजम दव लग्गी। रोबर्ट टोप्पो भाई, निंगा गे एन धइन बखदन कि नीन तारीफ नंजकय। और निम्है ओर्मर गही सपोर्ट रओ एन्नेम, और विशेषकर दर्शक, एन जे कुछ भी प्रोग्राम नन्दन, चाहे चिअदन या कोशिश नन्दन वीडियो गुट्ठी, अदिन सबसे बड़ा सपोर्ट हिके एरना। अगर व्यूअर्स बरओर, अदिन एरोर, होले एंगा हूँ प्रोत्साहन ख़क्खरओ, और आलर गे ने इसन प्रोग्राम गुट्ठी चिअनर, आर गे हूँ दव लग्गो प्रोग्राम नना गे, चिआ गे। तो कार्यक्रम एरना, अदिगे व्यूअर्स बहुत जरूरी रई। और मान लीजिए कि एन अक्कुन इन्द्रिम प्रोग्राम कमओन, वीडियो कमओन, अइय्या बहुत मेहनत ननोन, समय चिओन, लेकिन अदिन ईरू आलर दिम मल रओर होले फिर एन्देर फायदा, कोई फायदा मल्ला। अवंगे ती दर्शक मन्ना बहुत जरूरी। तो लक्कर अके रोबर्ट भाई, नीन हूँ एंग्है ती एन्नेम जोड़रके, वीडियो गुट्ठिन एरके और एंग्है ती नीन कांटेक्ट हूँ नना ओंगदय, और कुँड़ुख़र हूँ नना ओंगदर, और नीम हूँ ई चैनल के माध्यम ती तंगआ एकअम किसिम की प्रोग्राम गुट्ठी चिआ ओंगदर। तो श्याम उराँवस आगे बआ लगदस, ओ लग्गी दादा एन कुँड़ुख़ ती तीनत राय गर्फ गही गाइडलाइन तेंगा दादा। थोड़ा सा ओ लग्गी दादा एन कुँड़ुख़ ती नतरई गर्फ गही। थोड़ा सा मा बुझुरकन श्याम उराँव नीन एन्दरा लिखचका दे टूड़कर दे। ओ लग्गी दादा एन कुँड़ुख़ ती नटरई, एन थोड़ा मल बुझुरआ लगदन, नीन एन्देर बआ बेद्दा लगदय। थोड़ा सा अदिन क्लियर नने होले निंगन तेंगा ओंगोन। संजय उराँवस आगे बआ लगदस, चाहिए को कुँड़ुख़ में क्या कहते हैं? चाहिए को, मतलब इंग्लिश में जो शुड बोलते हैं। तो इदिन कुँड़ुख़ नू बअनर चाही, चाही। सेंटेंस बना के मैं आपको बताता हूँ, चाहिए को कुँड़ुख़ में क्या बोलते हैं। इसको पूरा चाहिए नहीं बोलते हैं, लेकिन चाही बोलते हैं। पैरी पैरिम एजेरना चाही, तोलोंग सिकी ती टूड़ना चाही। ये चाही शब्द ही मैं सुना हूँ और अक्सर लोग चाही चाही बोलते हैं, चाहिए नहीं बोलते हैं, कुँड़ुख़ में चाही। जैसे निंगा गे कुँड़ुख़ ती कत्था कमना चाही, इस तरीके से चाहिए को कुँड़ुख़ में बोलते हैं। मनोज जॉर्ज खलखो, दादा निंग्है कांटेक्ट नंबर चिआ है। तो मनोज खलखो, एन सीधे एन्ने नंबर का मल चिअदन, काहे कि बहुत आलर एदाम हूँ बेगर काम नू हूँ फोन गुट्ठी नन्नर कि कभी-कभी दिक्कत मनी काली, औंगे ना सीधे एन्ने मल नंबर गुट्ठी चिअदन, लेकिन नीन ईमेल नंबर एंग्है लिखा ओंगदय, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही, आद कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही अबाउट जो ओन्टा रई टैब रई, अइय्या हूँ निंगा ख़क्खरओ ईमेल, और इसन हूँ एन तेंगा चिआ लगदन कि ईमेल नीन नोट नना ओंगदय, कुँड़ुख़ वर्ल्ड, kurukhworld@yahoo.co.in, Eid ईमेल हिके कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही। तो नीन इय्या ती हूँ निंग्है फोन नंबर एंगा गे चिके, एन निंग्है ती फोन ननर की कांटेक्ट ननोन। तो फिर से ओंगोन तेंगदन कुँड़ुख़ वर्ल्ड गही ईमेल, इदिकी स्पेलिंग रई kurukhworld@yahoo.co.in। तो ईद हिके कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही ईमेल, इय्या नीन निंग्है नंबर चिआ ओंगदय। और ओन्टा उपाय रई कि नीन एंग्है नामे गूगल नू टाइप ननके नेम्हस एक्का और सर्च ननके तो एंग्है मोबाइल नंबर हूँ निंगा गे ख़क्खरओ, कांटेक्ट नंबर ख़क्खरओ कालो। तो और नीकिम रअदर होले एंग्है ती सवाल ननके, मला होले एन्ने ई लाइव कार्यक्रम इसन मुंजदन। तो नीम जे इसन बरचकर लाइव प्रोग्राम नू और इन्दा गहड़ी एंग्है ती कत्था मेंजकर 38-39 मिनट मंजा केरा। अदी खतरी गे जमे कुँड़ुख़ारिन और ने ने बरचकर रअदर, यहाँ पर उपस्थित, लाइव प्रोग्राम में उपस्थित सभी भाई बहनों को, बच्चों को और हमारे बुजुर्ग माता पिता को भी जो यहाँ उपस्थित होंगे, उन सभी को मैं तहे दिल से धन्यवाद देता हूँ कि आपने मेरे साथ 39 मिनट लगभग बिताया है, 40 मिनट होने को है। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को। फिर आप लोगों से मुलाकात होगी, अगली मुलाकात तक के लिए मुझे नेम्हस एक्का को इजाज़त दीजिए। जोहार, ओलग्गी, जय हिंद।